हेलौ हेलौ लोगोफोर नोंथांमोनाथ' आंखौ सिनायाखैयानो दिनै सरासतिनि दिनाव आं सासे लोगो हमनो फैदोंमोन लोगो बिथाङाबो इउटिउब चेनेल दङ ओंखायनो बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना एसे नायोबाथाय मोजां मोनगौमोन आङो आंनि चेनेलखौथ' नायखायोआनो आरो बिथाङा आंजों दङ दा लोगोआवनो आरो बिथांनि चेनेलाव बांसिन डेन्सनि बा मोसानायनि माबा मोनगोन आरो भिडिअ मोनगोन आरो बिथाङा आसामनि मोनसे माबा रिप्रेजेन्ट माबा खालामगासिनो दङ आरो ओंखायनो नोंथांमोना हायोबा बिथांनि चेनेलखौबो एसे गेदेर खालामना होबानो जाबाय बिथाङा आंदोनो दङ लोगोसे आहासुन बिथाङानो जाबाय माबाया तुम्हार चैनल नाम तो कौन मोर चैनल नाम হৈছে पपिंग एल्बर्ट ना अच्छा अपनी बेसिकली डांस किबा दिए है नो डांस और वीडियो মানে অসম তানে আসাম সঙৰ ওপৰত ৰিপ্ৰেজেন্ট কৰি কেনে ডান্সটো দিও আৰু সবে তো মাৰে পপিং মাৰে মডাৰ্ন কৰে কোনো কৰে ওয়েস্টার্ন पपिंग ना কিন্তু মই অসমীয়াতে কৰো अच्छा दा जोङो बिथांनि भिडिअखौ माने एसे भिडिअनि जोबनायाव होगोन आरो बिनि चेनेलनि लिंकखौ जोङो डिसक्रिप्शनाव होगोन आंनि नैबे भिडिअनि डिसक्रिप्शनाव नोंथांमोना हायोब्ला नायबानो जाबाय आरो बिथांखौबो एसे हेल्प होबानो जाबाय चेनेलर नामथ' आंखौ কৈ দিয়াচোন এবাৰ মোৰ চেনেলৰ নাম হৈছে পপিং এলবাৰ্ট বড়োজা पपिं एल्बार्ट बड'जा अके चेनेलनि नामखौबो मोनबाय आरो नोंथांमोननो लिंकखौबो डिसक्रिप्शनाव होगोन नोंथांमोना एसे चेक खालाम आरो बिथांखौ एसे हेल्प खालामबानो जाबाय गोजोन्थों थेंक इउ জীৱনৰ পৃষ্ঠাত অন্তহীন নদীয়াৰে ভৰা এখন গধুৰ কিতাপ সপোনৰে ৰচা এটা দুটা মনৰ ভাষা ধুমুহাৰে ভৰা তথাপিও নাই আশা এৰা এই মাতৃভূমি কোলাত মোৰ জীৱনৰ যুদ্ধ মোৰ শব্দ যেন পাৰোঁ সকলোৱে কৰে মুখ বন্ধ নিস্তব্ধ যেন মৃত এই সমাজৰ মুখা পিন্ধা সেই সকল ভদ্ৰ ওলাই মোৰ তেজাদি বিলাসিত যেন হৰাই ঘাট সেই মহাৰণৰ সাজু সত্য মৃত্যু ক্ষণৰ ব্ৰহ্মপুত্ৰ ঢৌৰ দৰে আজি মই শত্ৰুক নেওচিম মই সন্তান এই অসমৰ জীৱন যেন এক ধাৰাবাহিক আছে মায়াহীনৰ দাঁতিত নেওচি বাধা অসমীৰ প্ৰতিনিধি প্ৰতিহাৰিত অনুপ্ৰাণিত কৰিছো মন মোৰ স্থিৰ কথাত চহকী সন্তান অসমীৰ লাচি জয়াৰ মাত দি আছে ইয়াত মান নানা জাতিয়ে দিয়া বহু অৱদান যদিও গৰ্বৰে ভৰে মোৰ প্ৰাণ নৱ বহু গীতে কৰিছে অপমান যুঁজাৰু মই আহিছো নেওচি ঘাট প্ৰতিঘাত শব্দ যেন এক